बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। आप देख रहे हैं हालात। मैं हूँ सईद चौधरी। अपेक्स कमेटी के इजलास में चीफ ऑफ आर्मी स्टाफ जनरल हाफिज आसम मुनीर ने एक अहम नुक्ते की तरफ तवज्जो दिलवाई है। इसको आप शिकवा भी कह सकते हैं, शिकायत भी कह सकते हैं। और अपेक्स कमेटी के इजलास में क्या होता रहा, अली मीर गंडापुर साहब ने क्या कहा, जो हमने इंफॉर्मेशन ली है, अंदरूनी कहानी जो निकाली है, वो आपके साथ शेयर करेंगे। और फिर पीटीए का जो 24 नवंबर वाला जलसा है या एहतजाज है, उसकी क्या सूरत हाल बनने जा रही है। इमरान खान साहब मेरे ख्याल में वो फेस सेविंग के रास्ते ढूंढना शुरू हो गए हैं, लेकिन फेस सेविंग मिलेगी या नहीं मिलेगी इस पर बात करेंगे। और फिर आईनी बेंच जो है उसने दो अहम मामलात पे एक तरह से आपके लिए फैसला दे दिए और वजाहत कर दी है। उसमें जो पीटीआई वाले हैं वो बड़ी तकलीफ में है। जो पीटीआई के हमदर्द साफी हैं वो बड़ी चीखें मार रहे हैं उस पर। वो क्या मामला है, इस पर हम आज गुफ्तगू करेंगे। लेकिन पहले हम बात करेंगे कि आपको याद होगा कि जिस दिन इन्होंने 24 नवंबर को एहतजाज की कॉल दी थी, उसके बाद जो मैंने भी इबलाग किया था, तो मैंने जो कहा था कि मेरी रिजवान रजी से बात हो रही, तो मैंने कहा था उन्हें कि यार जरा पता पोता करें उन दिनों को कोई अहम इवेंट तो नहीं बैनुल अक़वामी इस्लामाबाद में, उनको ये कुछ बताना चाह रहे हो। तो अब ये पता चला है कि यूरोपीय यूनियन का वफद जो है वो पाकिस्तान आया हुआ है। उसके अपने बहुत सारे एजेंडे पे चीजें हैं जो वो पाकिस्तानी हुकूमत के साथ वफद जो है वो डिस्कस कर रहे हैं। जो यूरोपीय यूनियन का वफद है उसके दीगर जो एजेंडे पे ये शामिल है, वो पाकिस्तान में जो ह्यूमन राइट्स की सूरत हाल है उसको देखना भी होता है। FATF वाला जो मामला होता है वो भी यूरोपीय यूनियन से जुड़ा हुआ है। और फिर पाकिस्तान की GSP+ पोजीशन है 2027 तक उन्होंने डिक्लेयर किया हुआ है, वो भी यूरोपीय यूनियन से जुड़ा हुआ, उसकी मंजूरी भी यूरोपीय यूनियन देनी होती है। और यहाँ ये मामला इमरान खान साहब ऐसे खराब कर रहे हैं कि ये कोशिश कर रहे हैं कि ये तासर ये दिया जाए कि पाकिस्तान में जो आईनी बुनियादी हकूक की सूरत हाल है वो बड़ी खराब है, हमें एहतजाज का हक भी नहीं है, जो हमारा आईनी हक है। ये कहते हैं आईनी हक एक दायरे के अंदर, कानून के अंदर रह के होता है ना। ये बहरहाल ये तासर देने की कोशिश कर रहे हैं। मेरी इत्तला के मुताबिक जो यूरोपीय यूनियन का वफद पाकिस्तान में आया हुआ है, इन्होंने जो कुछ लोगों से हमारे काम से बात की है, तो उन्होंने इमरान खान के जेल ट्रायल के हवाले से भी सवाल पूछा है। यूरोपीय यूनियन का सफीर भी पाकिस्तान में है, और फिर यूरोपीय ममालिक के जो सफीर है पाकिस्तान में, वो पहले से ही इमरान खान के हवाले से जो है वो काम कर रहे हैं। अब ये वफद जो है ये पाकिस्तान में जो एजेंडा लेके आए वो तो कुछ और है, लेकिन ये चीजें जो है ये भी ज़ाहिर है वो जाएंगे तो अपनी रिपोर्ट में शामिल करेंगे। और जो GSP वाला मामला है ना, GSP+ वाला, पाकिस्तान को कुछ बरामदात की उन्होंने इजाजत दी हुई है और बड़ी रायत की हुई है टैक्स वगैरह पे, ड्यूटी वगैरह पे। तो ये मुझे याद है कि मार्च 2024 में अताउल्लाह तारन साहब जो हमारे वजीर इत्तलात हैं, उन्होंने ये एक बयान दिया था कि PTI कोशिश कर रही है कि पाकिस्तान का जो GSP+ स्टेटस है इसे वापस ले लीजिए यूरोपीय यूनियन, ये उन्होंने फरमाया था। फिर FAT वाला मामला जो ये भी आपको आपके लिए में कि इन्हीं के दौर में जो हम ग्रे लिस्ट में गए थे, बाजी करीब की बात करें तो 2012 से 2015 तक हम जो है वो ग्रे लिस्ट में रहे हैं। और फिर जब नवाज शरीफ की हुकूमत आई है तो उनकी कोशिशों से इन्होंने जो उनके एजेंडा था, जो नुकात थे, जो मुतालबे थे, वो पूरे किए। तो फिर हम जनाब 2015 से निकल गए और 2018 में दोबारा जब इनका दौर था इमरान खान का, तो दोबारा फिर 2021 तक हम जो है वो ग्रे लिस्ट में रहे थे। और 2022 में वो जो हमारा ग्रे लिस्ट से उन्होंने निकाला था यूरोपीय यूनियन ने या FATF ने। तो ये सारी सूरत। और वो जो यूरोपीय यूनियन का वफद है वो 20 तारीख को उसकी एक मीटिंग है मेरी इत्तला के मुताबिक, वो है जनाब सब ग्रुप ऑन ट्रेड जो है उसकी एक मीटिंग है। यानी यूरोपीय कंपनियों को जो दरपेश मसाइल है ना पाकिस्तान में, उसमें वो बात करने के लिए है। वो एक तो टैक्स रिफंड का मसला है, और फिर कुछ चाइना के मुकाबले में यूरोपियन कंपनियां जो है उनको ज्यादा ड्यूटी शूटी लगाई हुई उन्होंने, उस पर बात करना चाहते हैं। और एक जो हमारे पाकिस्तानी सरमायाकार हैं, ये ऐसी हरकतें कर रहे हैं कि उनको यूरोपीय यूनियन को इस पर एक्शन लेना पड़ा है। वो है क्या जनाब, पोलैंड की दो कंपनियां हैं, उन्होंने एक शकरगंज फूड्स और दूसरी हार्वेस्टर एजेंसीज प्राइवेट लिमिटेड, इनको कुछ माल सप्लाई किया था। अब जो वादा उनके साथ इन्होंने किया था पैसे वापस करने का, जो भी उनके साथ इनका एग्रीमेंट हुआ था, ये लेतोलाल से काम ले रही है दोनों कंपनियां। ये कह रही है पाकिस्तान के हालात ठीक नहीं है तो हम तो जनाब पैसे पूसे नहीं मोड़ सकते, थोड़ा सा टाइम, जो भी इनका है वतीरा
اور وہ پھر 21 نومبر کو پاکستان یورپی یونین جوائنٹ اکنامک کمیٹی کا جو ہے یہ بھی اجلاس ہو رہا ہے. تو میں جو میرے ذہن میں میری کوئی اطلاع نہیں ہے کہ انہوں نے مجھے سوچ کے یہ کیا تھا، لیکن یہ میں سوچ رہا تھا کہ یہ کیسے ہو سکتا ہے کہ 24 تاریخ کو جو انہوں نے اعلان کیا ہے احتجاج کا، اس کا کسی عالمی ایونٹ کے ساتھ تعلق نہ ہو. اب جو میں نے پتہ کیا تو پتہ چلا کہ جناب یورپی یونین کا وفد پاکستان آیا ہوا ہے. اور میری ایک بڑے ذمہ دار پولیس افسر کے ساتھ بات ہوئی تو میں نے ان سے پوچھا کہ جناب کیا پلان ہے، آپ نے کیا پلان کیا ہوا ہے یہ احتجاج روکنے کے لیے؟ تو انہوں نے کہا جناب ہماری کوشش یہی ہے کہ یہ گھر سے نہ نکلے، ایک، اور دوسرا وہ کہتے ہیں ہمارے پاس حساس اداروں کی معلومات ہے کہ ان کا جو مقصد ہے احتجاج کا مطمع نظر ہے وہ 3 لاکھ 4 5 لاکھ 6 لاکھ لوگ لانا ہرگز نہیں ہے. یہ کہتے ہیں جناب جتنے بھی لوگ نکل آئیں کچھ ایسا کر دیا جائے، یعنی اس میں کچھ تقریب کار ایسے شامل کر دیے جائیں، دہشت گرد شامل کر دیے جائیں جو یہ کوشش کر رہے ہیں، وہ کچھ ایسا کریں کہ اس کے جواب میں پولیس کو سخت ایکشن لینا پڑے اور 2 4 لاشیں جو ہے نا وہ گر جائیں. وہ کہتے ہیں ہمارے لیے سب سے بڑا امتحان یہ ہے کہ ان کا جو اجتماع ہے اس کو پرامن انداز میں منتشر کرنا، طاقت کا اس طرح کا استعمال نہ کیا جائے جس طرح یہ چاہتے ہیں. یعنی ان کے پاس جو پولیس والے ہیں ان کے پاس جو رپورٹس ہیں، اور جو کہتے ہیں نا 10,000 بندے جو ہیں وہ ہم نے بھجوا دیے ہوئے ہیں جو پہلے ہی پہنچ گئے ہوئے اسلام آباد، وہ وہی جو میں نے عرض کیا تھا نا ارد گرد جو افغانیوں کی بستیاں ہیں وہاں سے لوگ جو ہے یہ ہائر کرتے ہیں پیسے دے کے، تو وہی لوگ ہیں. وہ یہ نہیں ہے کہ جناب پنجاب سے جا کے 10,000 لوگ بیٹھ گئے ہیں اور پشاور سے آگے ہیں یا کراچی سے آگے ہیں یا بلوچستان سے آگے. یہ وہ والے لوگ نہیں ہیں، یہ وہ والے لوگ ہیں جنہیں یہ پیسے دے کے ہائر کرتے ہیں، اور وہ ان کی الگ الگ فیسیں مقرر ہیں باقاعدہ کہ پرامن احتجاج کے جناب اتنے 1,000 روپے دہاڑی لیں گے. اگر ہم نے پولیس جج سیکورٹی اداروں کے اہلکاروں کے اوپر کشت باری کرنی ہے، پتھر برسانے ہیں، گلیل کے ساتھ نشانے پر رکھنا ہے ان کو، تو پھر اس کے لیے الگ فیس لیتے ہیں، اور ڈنڈے سوٹے چلانے کے الگ وہ پیسے لیتے ہیں. اس طرح کا ان کا جو پلان ہے وہ لگ رہا ہے. اور بشرا بیگم کی آپ نے جو تقریر ہے وہ اب تو آگے ہوئی ہے، آپ نے سنی ہوگی، جو وہ ہدایت دے رہی ہے بالکل ایسے لگ رہا ہے جیسے انڈر ورلڈ کا کوئی ڈان ہدایت نہیں دیتا کہ آپ نے یہ پلان کرنا ہے اور اس کے بعد یہ پلان کرنا ہے، یہ نہیں ہوا تو یہ کرنا ہے، گرفتار ہوگی تو پیچھے ایک بندہ قائم کر کھڑا کر کے آنا ہے، آپ نے وہ لے کے آئے گا بندوں کو، اس طرح کی پوری. اور گاڑیاں جو ہیں ان کی جناب آپ نے تصویریں بھیجنی ہیں، اور گاڑیوں کے اندر جو بیٹھے ہوئے لوگ ہیں ان کی تصویریں بھیجنی ہیں. یہ جو بشرا بیگم ہے یہ غیر سیاسی خاتون جو ہے وہ یہ کہہ رہی ہے وہاں جب ایکٹیو ہیں 24 نومبر کے احتجاج کے لیے جو پلاننگ ہے وہ پوری طرح اس میں ملوث ہے، انوالو ہے، لیکن عدالت میں پیش نہیں ہو رہی. 190 ملین والا کیس ہے، ایک مرتبہ پھر جناب وہاں درخواست آ گئی جناب وہ بیمار ہے، بیماری کی بنیاد پہ استثناء دے دیا جائے. یہاں اس عدالت میں پیش ہونے کے لیے یہ قانون کی بالادستی کی بات کر رہے ہیں نا جو تحریک چلا رہے ہیں، تو قانون کی بالادستی تو یہی کہتی ہے کہ جناب آپ نے عدالت میں پیش ہونا ہے، عدالت کا حکم ماننا ہے. آپ نے وعدہ کیا ہوا ہے جناب کہ جب بھی عدالت، جب ضمانت ہوتی ہے نا کسی کی تو باقاعدہ لکھ کے دیتا ہے کہ جب بھی عدالت بلائے گی میں حاضر ہو جاؤں گا، میں پیش ہوں گا. لیکن یہ بی بی جو ہے یہ پیش ہی نہیں ہو رہی. اور جو فیصل واڈا صاحب کو میں سن رہا تھا جناب وہ کہہ رہے ہیں کہ جناب اس لیے یہ کر رہے ہیں سارا کچھ کہ ایک تو فیض حمید والا جو معاملہ ہے وہ قریب قریب پہنچ رہا ہے. ویسے ایک بات وہ بار بار کر رہے ہیں فیصل واڈا صاحب کہ جس دن مراد سعید پکڑا گیا نا تو عمران خان اور فیض حمید دونوں پھانسی چڑھ جانے، اس طرح کی وہ بات کر رہے ہیں. فیصل واڈا صاحب جو عرش شریف والا قتل ہے نا وہ اس کے جو تانے بانے ہیں وہ جو جوڑتے ہیں، بلکہ وہ ذمہ دار قرار دیتے ہیں یار ان دونوں کو کہ ان دونوں کی ملی بھگت کے ساتھ وہ سارا وقوع ہوتا ہے. مراد سعید صاحب جو ہے ان کے پاس پورے شواہد ہیں، ان کا لیپ ٹاپ جو ہے عرش شریف کا وہ بھی مراد سعید کے پاس ہے. اور یہ پوچھا گیا جب بشرا بیگم سے کہ جو لوگ روپوش ہیں تو ان کا کیا ہوگا، وہ کہتے ہیں وہ بھی نکلیں گے. وہ کہہ رہی ہے اب اگر نکلتے ہیں تو پھر ان کو گرفتار کیا جانا چاہیے اگر ان کے خلاف مقدمات ہیں. وہ جو ہے مراد سعید صاحب جو جی ایچ کیو میں 25 اکتوبر کو جو فرد جرم عائد ہونے والی ہے عمران خان کے خلاف جی ایچ کیو حملہ کیس میں، اس میں 120 ملزمان جو ہیں ان کا ٹرائل ہو رہا ہے اور اس میں عمران خان صاحب بھی شامل ہیں. اور جو بگوڑے ہیں اس میں جن کے دائمی ورن نکل چکے ہوئے ہیں وہ مراد سعید بھی ہے، شہباز گل بھی ہے، حماد نذر بھی ہے، زلفی بخاری بھی ہے، یہ سارے لوگ ہیں. اور فیصل صاحب کا جو فیصل واڈا صاحب ہے وہ کہہ رہے ہیں کہ جناب 25 کو کیونکہ ان کے خلاف فرد جرم عائد ہونے والی ہے جی ایچ کیو والے کیس میں، تو اس لیے یہ گھبرائے ہوئے ہیں. تو جی ایچ کیو والے جو ایسے ہی کیس چلنا ہے نا
اس سے میرا خیال وہ اس طرح نہیں گھبرائے ہوں گے جیسے اس بات سے برطانوی وزیر خارجہ نے تو ایم پی کو تحریری جواب دے دی ہے نا، کیسے شواہد نہیں ملے کہ جناب عمران خان کا ملٹری کورٹ میں ٹرائل ہونے والا ہے۔ لیکن جو میری اطلاع ہے، یہ صرف جی ایچ کیو والا جو معاملہ ہے، یہ صرف عام اس زیادہ دہشت گردی کی عدالت کا معاملہ نہیں ہے۔ جو میرے ذرائع ہیں وہ کہتے ہیں کہ ابھی تک جو ملٹری کورٹ میں جو کورٹ مارشل والی بات ہے، وہ اس ٹرائل کا راستہ جو ہے ابھی تک کھلا ہے۔ یہ ویسے تو انہوں نے اسلام آباد ہائی کورٹ میں بھی لکھ کے دیا ہوا کہ ابھی تک کوئی فیصلہ نہیں ہوا کہ ان کا ملٹری کورٹ میں ٹرائل ہونا ہے یا نہیں ہونا، اسی بنیاد پہ ہو سکتے، اس نے بھی کہہ دیا، وزیر خارجہ نے بھی کہہ دیا، لیکن جو میری اطلاع ہے کہ یہ چیپٹر ہے نا، یہ ابھی تک کلوز نہیں ہوا۔ اچھا، اب جو یہ بھاگنے کے راستے تلاش کر رہے ہیں عمران خان صاحب، یہ عمران سے ملاقات ہوئی ہے کل علی امین گنڈا پور صاحب کی، جو وزیر اعلیٰ خیبر پختونخوا کے، اور منسٹر گوہر صاحب جو ہے، جو پی ٹی آئی کے چیئرمین ہیں، تو انہوں نے یہ کہا ہے، جو ان کی بہنوں کے ذریعے جو بات سامنے آئی ہے، تو وہ یہ کہتے ہیں ہم اجازت لینے گئے تھے، خبر یہ آئی ہے کہ جناب اگر یہ احتجاج کے حوالے سے ہمارے ساتھ کوئی رابطہ ہوتا ہے تو کیا ہم مذاکرات کر لیں؟ تو عمران خان نے کہا ہے جناب مذاکرات کی اجازت ہے، آپ مذاکرات کر لیں۔ اور ان کی بہنوں سے جب پوچھا گیا تو انہوں نے کہا جناب مذاکرات انہی سے ہوں گے جو عمران خان نے اجازت دی ہے، جو طاقتور ہیں، جن کے پاس اختیار ہے ان کے پاس۔ اور اب تازہ ترین خبر یہ ہے کہ عمران خان نے کہا کہ جن کو وہ نامزد کریں، یعنی جو طاقتور حلقے جو ہیں، جو ہینڈلر ہیں، وہ اگر کہیں کہ جناب فلاں سے آپ نے مذاکرات کرنے ہیں تو کر لیں، یعنی وہ وزیر داخلہ بھی ہو سکتا ہے، کوئی اور وزیر بھی ہو سکتا ہے، کوئی مشیر بھی ہو سکتا ہے، جس سے بھی ہے وہ کہتے ہیں کر لیں۔ اور دوسری جو بات ہے، جو میں کہہ رہا ہوں، یہ راستے تلاش کر رہے ہیں بھاگنے کے، کیونکہ میرے خیال میں اور جو رپورٹس ہیں ان کی روشنی میں یہ کہا جا سکتا ہے، بلکہ دعویٰ کیا جا سکتا ہے کہ یہ لوگ جتنے لوگ لانا چاہ رہے ہیں اس کا 1% بھی نہیں لا سکیں گے وہاں اسلام آباد میں دھرنے کے لیے۔ ہاں، یہ الگ بات ہے کہ جو پورے ملک کو چوک کرنے کے لیے کوئی انتشاری حرکتیں کریں، وہ الگ بات ہے، وہاں یہ اتنے لوگ نہیں لا سکیں گے۔ اب بتایا جا رہا ہے کہ علی امین گنڈا پور صاحب جو ہے وہ بھی پریشان ہے کہ میں ہر ہفتے اتنے لوگ کہاں سے لاؤں، اتنا خرچہ کہاں سے کروں، پیسے کہاں سے دوں۔ اب ایک اور خبر جو ہے وہ سامنے آ گئی ہوئی کہ جب یہ 5-6 اکتوبر کو آئے ہیں اسلام آباد، ڈی چوک پہنچنا تھا گنڈا پور صاحب نے، اور پھر وہ کے پی اس میں چائے پینے چل گئے تھے اور وہاں سے پھر غائب ہو گئے تھے، اور کہتے ہیں پھر میں پیدل پتہ نہیں کیسے کیسے پہنچا، وہاں سے 12 اضلاع کراس کر کے آیا ہوں۔ تو وہ ان کے جو سیکٹری فنانس ہے نا، فنانس ڈپارٹمنٹ کے سیکٹری، انہوں نے ایک بل بھیجا ہے چیف سیکٹری کو، اور انہوں نے کہا 23 کروڑ تو آپ نے پہلے دے دیے تھے، لیکن 58 کروڑ 38 لاکھ اور 20,000 روپے جناب اور چاہیے۔ یہ جو ہم نے گاڑیاں شیڑیاں کی تھی، جو کھانا شانا تھا، اور پھر جو پرائیویٹ ایمبولینسز جو ہیں وہ ہائر کی تھی، وہ کہتے ہیں نا اتنے پیسے بنتے ہیں، یہ دے۔ اب 81 کروڑ روپے یا 82 کروڑ روپے جو ہے، یہ ایک جو احتجاج تھا اس پہ خرچ آیا تھا۔ تو اب ہر مرتبہ کہاں سے اتنے پیسے لائیں گے؟ یہ کیس نہیں بنے گا، یہ کرپشن کا کیس بھی بنتا ہے، اور رقم تھوڑی سی بڑھ گئی، بلکہ یہ بڑھ گئی ہے رقم، اس سے یہ 50 کروڑ سے زائد ہو گیا، تو نیب کا کیس بھی بن سکتا ہے، بھائی جی آپ نے اپنے پارٹی کے احتجاج کے لیے اتنے پیسے کیسے خرچ کر لیے۔ بہرحال دوسری طرف جو حکومت ہے اور جو میری اطلاع ہے، وہ سردست اس موڈ میں نہیں ہے کہ عمران خان کو فیس سیونگ دے دی جائے، کچھ کر دیا جائے۔ اب عمران خان نے کہا میرا مینڈیٹ واپس کرو، اس میں آئی تھی نا یہ بات۔ اب آپ نوٹ کر لیجیے چیز، یہ مینڈیٹ کی واپسی سے پیچھے ہٹ جائیں گے، اور میرا خیال ہے جو میری اطلاع ہے وہ پیچھے ہٹ بھی گئے ہوں گے۔ اب یہ کیا کریں گے؟ یہ کریں گے یہ کہ جناب جو الیکشن ٹریبیونلز میں ہماری انتخابی عذرداریاں پڑی ہوئی ہیں، جو ہم نے درخواستیں دی ہوئی ہیں الیکشن کے حوالے سے، ان کا جلد از جلد فیصلہ کیا جائے، اس کے لیے کوئی ڈیڈ لائن مقرر کر دی جائے۔ بس یہاں تک انہوں نے رہنا ہے۔ اگر مذاکرات ہوتے ہیں، اگر مذاکرات نہیں بھی ہوتے تب بھی اس سے آگے انہوں نے نہیں جانا۔ یہ نہیں ہونا کہ جناب جو وہ سوٹی پکڑیں گے اور جناب موجودہ حکومت کو گھر بھیج کے جناب ان کے لیے ریڈ کارپٹ بچھا کے ان کو کہیں گے جناب آپ آئے، بیٹھے، تشریف رکھے، وہ تو کوئی رعایت کرنے کے لیے تیار نہیں۔ اور جو اپیکس کمیٹی میں جو ہوا ہے، یہ گنڈا پور صاحب جو ملاقات کر کے ہیں عمران خان کے ساتھ، اور اس کے بعد یہ نیشنل ایکشن پلان کے تحت جو اپیکس کمیٹی ہے، وفاقی اپیکس کمیٹی، اس اجلاس میں بھی گئے، وزیر اعظم اس کی صدارت کرتے، سروسز چیفز بھی تھے، انٹیلیجنس اداروں کے سربراہ بھی تھے، تو وہاں انہوں نے یہ ذکر ضرور کیا ہے کہ جناب میرا لیڈر جو ہے وہ 1.5 سال سے یا 1.25 سال سے
जेल में है और उसका कसूर भी कोई नहीं है, एक बात। और दूसरा उन्होंने कहा हमें एहतजाज की इजाजत नहीं दी जा रही। ये दो चीजें की है इशारतन, यानी वो ये कह रहे हैं कि अगर एहतजाज की इजाजत नहीं देंगे, दफा 144 लगा देंगे या दीगर पाबंदियां लगाएंगे, तो फिर जो है हम मजबूर हो गए। लेकिन जो मेरी इत्तला है कि इनकी इन बातों को वहां नजरअंदाज किया गया, यानी कहा नहीं पाया गया कि जनाब इतने सियासी गल्लां हैगियां ते ये इजलास जेह्ड़े सियासी गल्लां लेंदी हैगा। इसका खुलासा इन्ना किया। और दूसरी जो बात है वो वज़ीर आज़म ने मुख्तलिफ जो खिदमात हैं हमारी फौज की, पुलिस की, इर्तिदाद दहशतगर्दी की कार्रवाइयों के हवाले से उनका जिक्र किया। और फिर उन्होंने ये बात भी की वज़ीर आज़म शहबाज शरीफ ने कि सोचे कि जनाब धरने देने हैं या फिर तरक्की की तरफ जाना है। ये बात उन्होंने की। जिन्हें धरनों के एहतजाज की बात कर रहे थे, इसके जवाब में उन्होंने इतना जो अमूमी बात की है कि जनाब या तो सोच लें कि धरने देने हैं या फिर तरक्की करना है। अच्छा, इसके बाद जो आर्मी चीफ ने बात की है ना, जो मैं कह रहा हूँ जनाब उन्होंने शिकवा भी किया है, गिला भी किया है, तो वो क्या बात उन्होंने की? उन्होंने ये कहा जनाब हमारे लिए आइन सबसे बढ़ के है, आइन मुकद्दम है और आइन हमें अंदरूनी और बैरूनी जो सिक्योरिटी है उसकी जिम्मेदारी तफवीज करता है। अंदर और बाहर जो सिक्योरिटी है पाकिस्तान की, वो हिफाजत जो है वो हमारी जिम्मेदारी है फौज की। ये बात एक की उन्होंने। और दूसरा जहां उन्होंने कहा कि जो भी सिक्योरिटी में रुकावट बनेगा तो उसे नताइज मुक्त ना होंगे। ये सिक्योरिटी में रुकावट ही है ना, आइन की खिलाफ वर्जी करके अगर एहतजाज किया जाए और सरकारी इमलाक को नुकसान पहुंचाया जाए, सरकारी मुलाजमीन पे दहशतगर्दाना हमले किए जाए, तो क्या ये सिक्योरिटी पे हमला नहीं है? बिल्कुल हमला है। लेकिन जिस बात की तरफ मैं चौंका हूं बात सुन के, और फौरी तौर पे भी जो मेरे जहन में बात आई है वो कहते हैं जो आर्मी चीफ ने जो बात की है कि गवर्नेंस की खामियों को जो हमारे शोहदा हैं वो कुर्बानियां देके पूरा कर रहे हैं। यानी जो गवर्नेंस है आपकी हुकूमत की, यानी बैड गवर्नेंस की बात की है अपने अम्मा के हवाले से उन्होंने। ये बात उन्होंने की है कि जब वो शोहदा जो है वो कुर्बानियां दे के वो जो फलाह है, जो खामियां हैं, जो सुकम है, वो पूरे कर रहे हैं। दूसरे लफ्जों में आपका जो सिविल सिस्टम है ये तो मैं सपोर्ट ही नहीं कर रहा। उनकी बात भी बिल्कुल ठीक है। अब देखें ना, नेशनल एक्शन प्लान के तहत जो मुख्तलिफ टारगेट सेट किए गए थे कि इतनी मुद्दत में ये काम करना है, इतनी मुद्दत में ये कानून साजी करनी है, दहशतगर्दों को सजा देने के लिए मौसर कवानीन बनाने हैं, जुडिशल सिस्टम को बेहतर करना है। अब 9 मई वाले देख लें, 9 मई से बड़ी दहशतगर्दी कोई नहीं है। जहां भी हमले हुए हैं वो सारे अस्करी तनसीबात पे हमले हुए हैं, ढूंढ ढूंढ के पहले से निशानदेही करके उन्होंने रखी हुई थी। अहदाफ मुकर्रर थे। मुराद सईद कह नहीं रहा कि जो पहले आपको अहदाफ दे दिए गए थे वहां पहुंचे, और शहरयार अफरीदी कह रहा है जनाब GHQ पहुंचे। इतर आपने सुने हुए ना यार वो सारे जो है। लेकिन यहां जमानत में जमानत हो रही है, यानी कि नेशनल एक्शन प्लान के तहत हुकूमत की जो जिम्मेदारियां थी हमारे चीफ ऑफ आर्मी स्टाफ ने उनकी तरफ जो है वो तवज्जो दिलाई है कि भाई साहब मुल्ज़िम जो है वो छूट रहे हैं। हमारा जो कुर्बानियां हैं वो अपनी जगह ठीक है, हम कुर्बानियां जाने कुर्बान करें, जाने कुर्बान करने की जरूरत क्यों पेश आ रही है? इसलिए पेश आ रही है कि जब आपकी गवर्नेंस ठीक नहीं है, आप मामलात को सही नहीं चला रहे, आप अपनी अदालतों को कुछ नहीं कह रहे, आप कोई कानून साजी नहीं कर रहे। और फिर यार वैसे ये भी तो देखे ना, जो लोग लेके आए थे इनको अमेरिकी फौज के इनखला के बाद अफगानिस्तान से, उनमें तो आप ही के लोग भी थे ना, उन्होंने बेड़ा गर्क किए ना आके। और फिर बलूचिस्तान लिबरेशन आर्मी और जो उनका साथ आपस में हो गया हुआ है, जो तहरीक तालिबान वाले दहशतगर्द हैं फिर खारिज, उनके साथ, तो वो भी देखे ना उनके पीछे कौन है, उनको भी तो पकड़े ना। और मेरा ख्याल है वो यही कह रहे हैं कि जनाब इस हवाले से वो कानून साजी वगैरह कर ले, कोई अदालतों को जरा हलाशेरी दे, कुछ करे, कुछ सजाएं दे मुल्जिमों को, मुजरिमों को, फिर ही बात अगर आगे बढ़नी है। बहरहाल उन्होंने वहां पर जो ये कमेटी थी, एपेक्स कमेटी का इजलास हुआ, इसमें जो बलूचिस्तान में दहशतगर्दों के खिलाफ जामे ऑपरेशन की, एक बड़े ऑपरेशन की ये मंजूरी जो है ये दे दी है। अब आते हैं जनाब हम कि आईनी बेंच, 7 रुकनी आईनी बेंच है, वहां कुछ 1-2 मामला ऐसे हुए हैं जिससे पीटीआई के जो पीटीआई से वाबस्ता ही कह लें आप यार, उनको जो सहाफी है उनको बड़ी तकलीफ है, बड़ी चीखें मार रहे हैं। एक तो ये हुआ कि जनाब जो 7 रुकनी फुल बेंच था जस्टिस अमीनुद्दीन खान की सरबराही में,
लार्जर बेंच, आईनी बेंच जो है, उसमें कोई 2 मामलात ऐसे आए कि वो दोनों मामला जो थे वो जस्टिस सईद मंसूर अली शाह साहब की सरबराही में जो बेंच था ना, आयशा मलिक साहब भी उसमें शामिल थी, उसने वो मामला भेजे थे। एक तो शायद 23 अक्टूबर का था, उन्होंने कहा जनाब ये तो मामला जो है आईनी बेंच का बनता, आइन की कानून की तशरीह का मामला थे, उसे ना भेज दिए आईनी बेंच, उसे चले गए। एक और केस था, जब ये आया ना ये केस, तो बेंच के फादर रुकन जो है ना मोहम्मद अली बदर साहब, उन्होंने कहा यार हर केस जो है ना हमारी तरफ ना भेज दिया करें, ये क्या है जनाब, ये इसमें आईनी नुक्ता आ गया तो जनाब वहां भेज दे। और मैंने जो अर्ज किया था कि शायद इनकी प्लानिंग ये है, जो मंसूर अली शाह साहब के साथ जो लोग हैं, कि जनाब वहां इतना बोझ डाल दिया जाए आईनी बेंच के ऊपर कि वो काम ही ना कर सके, और बाद में अब कह सके जनाब ये तो आईनी बेंच वाला जो फलसफा था ये नाकाम हो गया है, 26वीं आईनी तरमीम जो है ये फेल हो गई है। इस तरह उन्होंने कहा जनाब नहीं, हर केस हमारी तरफ ना भेजा करें, एक उन्होंने कहा। और दूसरा उन्होंने ये कहा कि जिसमें कोई कानूनी नुक्ता हो ना, आइन की वजाहत वाला, कानूनी आईनी वजाहत, वो आप भेज सकते हैं। उन्होंने कहा जनाब ये केस वापस भेज दें, उसी बेंच को जिसने हमें भेजा था वो वापस चला गया एक बार। और एक और केस था, आपको याद होगा कि मैंने इस पे विलाग में ये कहा था कि जनाब उसमें जो वकील थे वो साबिक अटॉर्नी जनरल सीनियर वकील है सलमान असलम भट्ट साहब, वो वाला केस भी जो है इसी बेंच ने भेजा था। और आयशा मलिक साहबा ने पहले में कहा जब वकील ने इस्तदा की थी। अब ये जो असलम भट्ट वाला केस है, ये हौसिंग सोसाइटी वाला जो मामला है वो वाला, तो उसमें भी उन्होंने कहा ये केस हमारे पास कैसे आ गया, तो वकील ने कहा जनाब ये मुखालिफ वकील है ना जो सलमान असलम भट्ट साहब, इन्होंने ये कहा था कि जनाब ये केस जो है ये आईनी बेंच का मामला बनता है। तो उस दिन मैंने ये अर्ज किया था जनाब, बेंच के अरकान ने जब पूछा ना कि ये तो यार इसमें तो आईनी और कानूनी निकात है, तो ये तो आईनी बेंच में नहीं भेजा जाना चाहिए। तो सलमान असलम भट्ट साहब साबिक अटॉर्नी जनरल है, इन्होंने ये कहा था हाँ मैं भी यही सोच रहा था, ये बात हुई। तो मैंने ये कहा था जनाब इन्होंने कैसे ये सोच लिया, ये कैसे केस बनता है वहां का। इस पे आपको याद होगा कि मैंने तनकीद की थी, तो उन्होंने असलम भट्ट साहब ने वहां ये कह दिया, सलमान असलम भट्ट साहब ने अदालत में, कि जब मैंने तो कोई इस्तदा नहीं की थी, इस्तदा उन्होंने इस तरीके ना की जी में शो किया जा रहा है। उन्होंने तो जज ने पूछा, उन्होंने कहा हाँ जी मैं भी ये सोच रहा हूँ कि भेज दो भेजना थे, ऐसे बात हुई थी। बहरहाल वो केस भी जो 7 रुकनी बेंच है उसने भेज दिया रेगुलर बेंच को वापस। अब इससे एक नतीजा जो है ये निकलता है कि जब जो रेगुलर बेंचेस है ना उनके पास इख्तियार नहीं है कि वो आईनी बेंच को मुकदमा भेज सके, जब तक कि उसमें कोई कानूनी नुक्ता वजाहत तलब ना हो, आईनी नुक्ता एक बात। और ये जो हतमी फैसला है आईनी बेंच ने खुद करना है कि हमने ये केस सुनना है या नहीं सुनना है। यानी आईनी बेंच के पास जो इख्तियार है कि वो कोई किसी मामले को आम मामला डिक्लेयर करके रेगुलर बेंच में भेज दे, लेकिन रेगुलर बेंच जो है वो पाबंद, उसका उसके हुक्म का पाबंद नहीं है आईनी बेंच कि जब लाजमी तौर पे आईनी बेंच में उसने भेज दिया तो आईनी बेंच ने सुनना है, एक बात। और दूसरी जो तकलीफ हुई है सबसे ज्यादा इनको, कि वहां एक केस लगा हुआ था जी बेल्स वाला जो केस है, उसमें टैक्स वाला मामला था। तो उसमें जो मंदोखेल साहब ने एक तो ये कहा कि जनाब मैंने ये बलूचिस्तान हाई कोर्ट में ये केस जो है ये सुना हुआ है तो मुझे नहीं बैठना चाहिए, यानी वो नहीं बैठेंगे अब। और दूसरा वहां वकील की तरफ से फुल बेंच की बात की गई, तो इसमें जस्टिस मोहम्मद अली मजहर साहब ने ही एक मरतबा फिर कहा कि भाई साहब 26वीं आईनी तरमीम के बाद जो है फुल बेंच फुल कोर्ट वाला जो है वो मामला नहीं रहा, अब फुल कोर्ट नहीं रही। अब यही बेंच जो है 7 रुकनी बेंच जो आईनी बेंच है, ये इसी को फुल कोर्ट समझा जाए, यानी कि जो मामला आने हैं ये इन किस्म आइन और कानून के तशरीह वाले वो हमने ही सुनने हैं, ये रेगुलर बेंचों में नहीं जाने। तो इसमें जो पीटीआई के परवरदा कह रहे हैं आप, या उनसे हमदर्दी रखने वाले सहाफी हैं या वकला हैं, उनको बड़ी तकलीफ हुई है कि जब ये कैसे हो सकता है। अब पीटीआई वालों ने एक दरखास्त दी हुई है, बल्कि एक से ज्यादा दरखास्तें 26वीं आईनी तरमीम के खिलाफ पेंडिंग पड़ी हुई है, और पीटीआई ने तो ये भी दरखास्त की हुई है उसमें कि जनाब इसकी समाअत के लिए फुल कोर्ट बनाई जाए। तो मैंने ये अर्ज किया था जनाब ये फुल कोर्ट ने नहीं सुनना मामला, ये आईनी बेंच ने सुनना है, फुल कोर्ट बन नहीं सकती। हाँ एक सूरत हो सकती है जो मैंने कहा ये आईनी बेंच का भी इख्तियार है, आईनी बेंच ये कहे समझे कि जब ये मामला ये फुल कोर्ट को सुनना चाहिए, ये आईनी बेंच जो है ये जुडिशियल कमीशन को मामला रेफर कर सकता है। जब जुडिशियल कमीशन का इजलास बुला ले, हमारी ये राय है, इसको देख ले कि जब इसमें फुल कोर्ट बननी चाहिए। अब जुडिशियल कमीशन जो है वो पाबंद नहीं होगा, ये भी मैं बता दूं
کہ आईनी बेंच जो लिख के भेज देगा वो सिर्फ रिकमेंड कर सकता है कि हमारे ख्याल में ये फुल कोर्ट बननी चाहिए। अब फैसला जुडिशियल कमीशन ने करना है अक्सरियत राय के साथ, जनाब फुल कोर्ट बननी चाहिए या ये 7 रुकनी बेंच जो है यही मुनासिब है इस केस की समाअत के लिए। और ये जो ख्वाब देख रहे थे जनाब फुल कोर्ट बनेगी आईनी बेंच की बजाय, वो नहीं हो सकता। फुल कोर्ट भी अगर बनेगी तो फुल कोर्ट को आईनी बेंच का दर्जा दे के जो है वो फुल कोर्ट जो है वो ऐसे मुकदमात की समाअत कर सकेगी जिन्हें रिकमेंड करेगा ये आईनी बेंच जुडिशियल कमीशन को। फिर जुडिशियल कमीशन ने देखना है। लेकिन तो फिर मैं इसकी वजाहत करना चाह रहा हूँ कि ये नहीं कि जनाब इन्होंने लिख के भेज दी और फिर फुल कोर्ट बन गई, ऐसे नहीं होना है। जाना मामला फिर जुडिशियल कमीशन में है, फिर जुडिशियल कमीशन ने फैसला करना है। अब ये इस बात पे परेशान है। और दूसरी जो बात है परेशानी की, एक बात ये भी है कि इनके जो जजेस हैं जिनके लिए ये व्लॉग्स करते हैं और ट्वीट और एक्स वगैरह पे अपनी पोस्टें डालते हैं, उनको भी शायद पूरी तरह नहीं पता। देखे ना मुनीब अख्तर साहब और मंसूर अली शाह साहब ने वो कर दिया जनाब कि 26 आईनी तरमीम के खिलाफ जो दरखास्त की हुई है तो वो फुल कोर्ट बैठ कर सुने। फुल कोर्ट तो सूरत में सुनेगी जब उसको आईनी बेंच का दर्जा हासिल होगा, वैसे कैसे सुन सकती है। और अब उसमें जो है वो रेफरेंस वगैरह तैयार हो रहा है। देखें आगे बात जो है किस तरफ जाती है, किस हद तक जो है हुकूमत जो स्टैंड लेती है इस मामले पे जो उन्होंने तैयार करवाया रेफरेंस वगैरह। ये सर सारी सूरत बनी हुई है। अब दीजिए मुझे इजाजत, इंशाल्लाह दोबारा मुलाकात होगी नए व्लॉग के साथ। अल्लाह ताला आप पर, मुझ पर, हम सब पर मेहरबान रहे। अल्लाह हाफिज़।